I read a book. अहं पुस्तकं पठामि. अहं पुस्तकं पठामि. I write the homework. अहं गृहपाठं लिखामि. अहं गृहपाठं लिखामि. I go to the temple. अहं मन्दिरं गच्छामि. अहं मन्दिरं गच्छामि. I come home. अहं गृहम् आगच्छामि. अहं गृहम् आगच्छामि. I tell the verse. अहं श्लोकं वदामि. अहं श्लोकं वदामि. I play. अहं क्रीडामि. अहं क्रीडामि. I sit. अहम् उपविशामि. अहम् उपविशामि. I get up. अहम् उत्तिष्ठामि. अहम् उत्तिष्ठामि. I laugh. अहम् हसामि. अहम् हसामि. I stand. अहम् तिष्ठामि. अहम् तिष्ठामि. I drink water. अहम् जलं पिबामि. अहम् जलं पिबामि. I eat food. अहम् भोजनं खादामि. अहम् भोजनं खादामि. First person plural. We read the book. वयं पुस्तकं पठामः. वयं पुस्तकं पठामः. We write math. वयं गणितं लिखामः. वयं गणितं लिखामः. We eat the food. वयं भोजनं खादामः. वयं भोजनं खादामः. We drink the fruit juice. वयं फलरसं पिबामः. वयं फलरसं पिबामः. We speak Sanskritam. वयं संस्कृतं वदामः. वयं संस्कृतं वदामः. We go home. वयं गृहं गच्छामः. वयं गृहं गच्छामः. We see the teacher. वयम् अध्यापकं पश्यामः. वयम् अध्यापकं पश्यामः. We come to the temple. वयं मन्दिरम् आगच्छामः. वयं मन्दिरम् आगच्छामः. We laugh. वयं हसामः. वयं हसामः. We get up. वयम् उत्तिष्ठामः. वयम् उत्तिष्ठामः. We stand. वयम् तिष्ठामः. वयम् तिष्ठामः. We sit. वयम् उपविशामः. वयम् उपविशामः.